एक जब लड़के नै गिरवे धर के चाल पड़्या, ताराचंद नै सौंप दिया सुत मनसा की गोदी में, मात पिता जू सेवा करिए तू जब आ जा सोदी। हाँ। तो बोल्या, अष्ट वसु और 11 रुद्र, मेरे सुत की रक्षा करियो। विषम विभूति आदित्य 12, आदित्य सूर्य भगवान, नित ज्ञान हे हृदय भरियो। फिर ब्रह्म जोत भगवान स्वरूप नित मेर आपकी फिरियो। भाई धर्म के कारण मनसा सेठ तेरा बेरा। इस खाई में तो आप पड़ूंगा मैं खुद अपनी खोदी में। क्या आया ऊपर लाइन में, मिलान क्या आएगा इस हिसाब किताब में? अच्छा, के करे सै कई उरे बोले, तेरा रक्षक नाम धरया जागा, अरे वहां नहीं बने, फिर आएगा। हाँ, फिर क्या है ना, उसने कहा, तीसरी कली इसने दूसरी दे रखी है। जय मेरा बेटा लायक होते, इतनी है बात बतेरी। या तीसरी है जी इसकी? या दूसरी सै? ना, दूसरी वा होगी, अक जैसे पांडु की छोटी राणी नै सुत हाजिर करे भाण के, हाँ। वो पाल दिए सहदेव नकुल कुंती नै पूत जाण के, उन ते भी ज्यादा भीड़ पड़ी थारी ले ली शरण आण के। देख, क्या है? और पूत की रक्षा देखो, क्या है? पंडित लक्ष्मी चंद जी, सुनो, सुनो, डट जा, डट जा। पंडित लक्ष्मी चंद जी का मैंने पहले भी आपसे कहा था कि ये एक संगीत रूपक है, इसमें गा के नै आगले नै वार्ता दे रखी सै। एक एक हरफ ऐसा तरतीब वाइज जचा रख्या पंडित जी, एक कली को दूसरी कली में बदल दोगे ना, इसका कथानक चेंज हो जाए। हाँ, ठीक है, बिल्कुल। पहली कली में क्या कहता है कि भगवान से प्रार्थना करे, फिर अपने छोरे धोरे जा खड़्या होया, सिर पुचकार के, कि बेटा, मन्नै तू रे बेटा करके गहने धरया सै, अर तू उनकी सेवा करिए। कदे तू कोई कसर घाल दे किसे ढाल की। तीसरी में फिर वो जा मनसा की सिठाणी धोरे जा खड़्या होया, जी भाभी, तेरा ए बालक सै। उड़े कैसे फिर? हाँ, वो फिर दूसरी की जगह तीसरी। हाँ जी, हाँ जी। ठीक, ठीक। मैं बताऊं, आप इसको, इस कथानक को, मतलब, पहली को दूसरी, दूसरी को तीसरी बदल दोगे, कहानी चेंज हो जाएगी। मतलब, ये मैंने आपको बार बार कहा, फिर मैं अपनी जगह सही हूँ। मैं अगले, पहले उदाहरण दे के समझाऊं। हाँ, ठीक है जी, बात या क्लियर होगी, बिल्कुल। इसमें सही है ये। हाँ, हाँ, बिल्कुल, या सही है। ये कहता है, यहाँ इसमें भी गलत दे रखी। जय मेरा बेटा लायक होते, इतनी ये बात बतेरी, कदे जननी का दूध लजा दे, पाकै उम्र बडेरी। मन्नै काढ आत्मा मनसा सेठ भाई तेरी शरण में गेरी। और मत जननी का दूध लजिए, पाकै उम्र बडेरी। मात पिता जू सेवा करिए इनकी श्याम सवेरी। और काढ आत्मा मनसा राम समझ के गेरी, तेरा आगे राम समझ के। मेरे सुत के लाड नहीं लिखे थे इस किस्मत बोदी में। पूरा हो गया कि भाई मेरा किस्मत में होती तो मैं अपनी आत्मा काढ के नहीं गेरता तेरे चरणां में कती भी। फिर जा सै उस सेठानी धोरे, अरे भाभी, ये बालक सै तेरा छोटा सा। देखे, जिस तरह उसने रखा था, किसके उदाहरण दे सै? पांडवों की छोटी राणी नै हाजर करे बाहण के, सुत हाजर करे बाहण के, नकुल सहदेव पाल लिए, कुंती नै पूत जाण के, मेरा उन तै ज्यादा भीड़ पड़ी तेरा शरणा लिया आण के, और पाल पुत्र ज्यूं रक्षा करिए तू दूध अर नीर छाण के। तेरा रक्षक नाम धरया जागा री सुरपुर की ओधी में। यहाँ मनसा को नहीं कहता, मनसा की सेठानी को कहता है। फिर आकर के चौथी कली में अपना जो स्थिति थी उसको याद करता है। और मनसा सेठ नै बड़े प्यार प्रेम तै भोजन बांध दिया, चाल पड़े सै। और ये वार्ता ही होगी एक किस्म की गा के ना संगीत में। ले सेठपणे की बात याद करी, या कांप्या डर के, 200 रुपये दिए, पल्ले बांध लिए, बेटा गिरवा धर के, कुछ भोजन दिया बांध मनसा नै घणी खुशामद करके, कह लक्ष्मी चंद चले ताराचंद घूंट सबर की भर के, तू तो सेठ कर रह मौज के, बहारा टोटे का मोती। ये पानी पिया दे गिलास। और के, तो भाई। हाँ, ये क्लियर होगी जी, ये बात। हाँ, हाँ, हाँ। बात गाणिया का अपना रागनी पूरी करने का मतलब हो। आज वो भी इसने न्यू गावा है जी। ये पर लिख रखी है ना? हाँ, हाँ, न्यू आज वो भी न्यू गावा। ना, न्यू को।